शीला तिवारी लड्डू और गोपाल अवधी भाषा पे एक सोहर खिचड़ी के गावे जात है। सास बहू के ताना कैसे मारत है खिचड़ी बदे कि अपने बिटिया की यहाँ सावे या चाहे न आवे, बिटिया की यहाँ दें या चाहे न दें, लेकिन पतो है कि यहाँ से खिचड़ी जरूर आवे। गावे जात है। आपको अच्छा लगे तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। मचिए ही बैठली सासु त बहू से अरज करई, बहू से अरज करई हो। बहुअर कवन गरीब कई बिटियावा खिचड़िया नाही आवई, खिचड़िया नाही आवई हो। बहुअर कने गरीब कई बिटियावा खिचड़िया नाही आवई हो। बपई जे है नी बुढ़वा तमाई मोरे जलपवा, तमाई मोरे जलपवाई हो। सासू भैया मोर बसे परदेसवा खिचड़िया कैसे आवई, खिचड़िया कैसे आवई हो। सासू भैया मोर बसे परदेसवा खिचड़िया कैसे आवई हो। बपई जे हनी बुढ़वा तमैया मोरे जलपवाई हो। सासू भैया मोर बसे परदेसवा खिचड़िया कैसे आवई, खिचड़िया कैसे आवई हो। बरह बारिश भैया उठे त बहिनी के घरे आए, बहिनी के घरे आए हो। बहिनी कहू न दिलवा के बती अत कैसे ही रही, कैसे तू ही रही हो। बहिनी कहू न दिलवा कई बतिया त कैसे तू ही रही हो। काऊ कही मोरे भैया मैया जे हई मोरे जलपवा त बपई जे बुढ़वाई हो। भैया तू हई बस परदेसवा खिचड़िया नाही आवई त सासू तनवा मारई, त सासू तनवा मारई हो। भैया तू हई जे बस परदेसवा त सासू तनवा मारई, त सासू तनवा मारई हो। जिनी रोए तू ही बही, तू ही जिनी रोवाऊ। बहिनी आई जई हई माघ कई महीनवा त खिचड़ी के दिनवा खिचड़िया लेके उबई, खिचड़िया लेके उबई हो। बहिनी आई जई हई माघ कई महीनवा खिचड़िया लेके उबई हो। अच्छा लगे तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। सभी को राधे राधे, जय श्री राम। अगर गलती हुए तो आप कमेंट करके बताना, शेयर करना। राधे राधे, जय श्री राम।